ये ट्रैक्टर के धुलाई होत। अउ चले में थोड़ा दिक्कत होत हे। तो आज के पकवान। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, आप मन के स्वागत हे आज के नया ब्लॉग में। और मैं डायरेक्ट सोत उठ के आ गे हूँ खेत तरफ, देख सकत हो पीछे खेत हे, हरा भरा दिखत हे पूरा। तो आज हवय हरेली तिहार। आप जम्मो झन संगी संगवारी मन ला मोर तरफ से हरेली तिहार, हमर छत्तीसगढ़ के पहली तिहार हरेली के ढेर सारी शुभकामनाएं और गाड़ा गाड़ा बधाई। तो संगी हो, आज खेत हम मन काबर आए हन, ओला आप मैं बताहूँ वीडियो में, और बाकी आप मन देखत रहो। और हरेली तिहार में बहुत कुछ करथे, तो आप मन वीडियो में बने रहो। और आज मैं आप मन ला देखाहूँ और बताहूँ कि हरेली तिहार काबर मनाथे। बाकी मैं नहीं जानों, बाकी दूसर झन से पूछबो कि हरेली तिहार काबर मनाथे और लइका मन गेड़ी वेड़ी चढ़थे। तो आज आप मन ला देखाहूँ मैं। और थोड़ा चेहरा में स्माइल वगैरह नहीं आत होही, मैं काबर कि सूत के उठ के इच कति आए हूँ खेत कति। पीछे आप मन गाड़ी में देख सकत हो, और मोर दादाजी हे, वो पीछे खेत तरफ गे हे। तो अभी आप मन ला लेके चलत हूँ और दिखात हूँ कि मान गौन करत हे, मतलब खेत में अच्छा फसल होए करके पूजा पाठ करना पड़थे, जो कि आप मन जानत हो। तो चलो, आप मन तरफ कैसे होथे तेला आप मन कमेंट में बताहू और देखत रहो। संगी हो, आज के दिन ही तेंदू के पत्ता ला खेत खेत में जाके डालथे और थोड़ा होम गराज मतलब कि पूजा करथे। देख सकत हो आप मन, और गोरा सर्दी डालथे, बोलत हे काबर डालथे, काबर डालथे का? हाँ? ये चीज हर पूर्वज से आते हुए आज तक चलत आत हे, तेकर चलते ला देख सकत हो खेत खेत में डालथे सब टोली में। एक देख सकत हो किसे डालत हे। ये देख, हल्दी और दूध मिक्स करके। तभी चलो दूसर खेत ला चलथन। आगे हन दूसरा खेत में, देख सकत हो। ये का करना है, बाकी अउ खेत ला जाही, ओकर बाद में घर जाहूँ। देख सकत हो, अच्छा फसल होए करके ये चीज ला करथे किसान मन। और बाकी हम मन भी किसान हन, तो करना पड़त हे। देखो, आज के दिन बहुत शुभ होथे बोलथे। देखो किसे गड़ा गिस। चुके हन घर और दूसर खेत ला जात हे, देख सकत हो। संगवारी हो, आज के ब्लॉग होने वाला है फैमिली वाला मन संग। आज आप मन ला देखाहूँ घर के ब्लॉग, मतलब फैमिली वाला मन संग बनाहूँ आज ब्लॉग। और देखत रहो आप मन, फर्स्ट बार बनात हूँ फैमिली वाला मन संग। और अभी पहुँच चुके हन घर हम मन, और देख सकत हो। और चलो देखथन का का करत हे घर वाला मन। नाश्ता करत हे। देव चल नाश्ता। आज के नाश्ता बने हे पोहा, देख सकत हो। कोई ने पैसा निकलवाया है, तो मन के निकालो पैसा अभी। देख सकत हो संगी हो कि अभी ट्रैक्टर के धुलाई होत हे। आज के दिन सब नांगर कोपर जतना हल वल रथे, तो जतना भी सामान रथे लोहा के, सब ला धोया जाथे और पूजा करबो बाद में, ओला देखाहूँ आप मन ला। अभी धोत हे, देख सकत हो। आज के दिन मतलब कुछ तिहार बार होथे, तो हमर घर में भीतर घर, ये है भीतर घर, देख सकत हो पीछे, यहाँ खाना बनाया जाथे, आप मन ला देखात हूँ मैं। तो भीतर में खाना बनत हे और बाकी देवी देवता मन ला भीतर के खाना ला देथे और बनात हे मोर माता राम। देख सकत हो, बस खाने ला बनाया जाथे। तो चलो, अउ दिखात हूँ का का बनत हे घर में। अउ इधर बन रहा है बड़ा। देखो, सफेद सफेद का वाला हे ते? सब्जी। सब्जी वाला बड़ा बन रहा है। अउ खाए के कतेक टाइम ले बनाही हो? आलू सब्जी बनही आज। आलू के सुक्खा। आलू और बड़ा के सब्जी, ये जो निकालत हन ते। आलू की सब्जी और बड़ा की सब्जी बनेगा आज घर में। चढ़ाए हन गैस और दाल बन रहा है उधर। और लगे हुए हैं। रात के वाला मैदा वाला। अउ बने हे घर में कछु काही रात के बनाए हे ओला, बाद में देखाबो। अभी बस बड़ा बनत हे सब्जी बर, बाकी खाए पिए बर अभी नहीं बन पाइस हे। गाइस, अभी दादाजी, दादी बबा देरास ला मनाए जा रहे हैं, देख सक रहे हो। देरास जात हे, बाकी देरास का आप लोग को नहीं दिखाएंगे, घर का ही दिखाएंगे। ये कैसे आएगा? ये कैसे केगा? ओते? भाजी। कई भाजी? खेड़ा भाजी को मनाते हैं। देखो, छोटा वाला है। अरे है धान चावल अभी पकड़ के जा रहे हैं देरास को मनाने। दूध और ये है, देख सक रहे हो, गोबर का बना हुआ छेना और इसके ऊपर आग करके लेके जा रहे हैं मनाने देरास को। तो चलो, बाकी देखते रहिए, बाद में दिखाएंगे आपको घर में क्या क्या होगा प्रोसेस उसको। तो जो आता है देखो संगवारी हो, अभी हमर घर के मेन देवी देवता जो कि ठाकुर देवता ला मानथन, तो यहाँ पे रखना है एला, देख सकत हो। बाकी मना डाले हैं अगल बगल घर के मन, यहाँ पे रख के। देखो, मनात हैं, अभी मनात हैं मेन जगह में। तो आज के पकवान देख सकत हो, तिहार के रोटी, पूड़ी, बरा और गुलगुल भजिया। संगवारी हो, अभी खाना पी के रेडी हो गए हन और अभी बजत हे 1-2 बजने वाला है। और आजकल गांव म गेड़ी बहुत कम चढ़त हे लइका मन, और जतना ये सब चीज़ रीति रिवाज पहले के, वो सब चीज़ नंदावत जात हे। देख सकत हे, एक झन बना हे गेड़ी और बाकी तो देखे नहीं मिले हे गांव बस्ती म। बाकी बाद म देखबो, देखात महूँ चढ़ के देखाहूँ आप मन ला, देखू। चलो, ये देखो, ऊपर नीचे तो गेड़ी एकर, मैं चढ़ूँ तो टूट जाही, फालतू नहीं चढ़ूँ संगवारी हो। देख सकत हो, मैं चढ़ूँ तो थोड़ी टूटही। चलो, मैं भी ट्राई करता हूँ। देखो संगवारी हो, कतना मजा आथे गेड़ी चढ़े मा। चल, बाकी ना एकर गेड़ी थोड़ा ऊपर नीचे हे और चले मा थोड़ा दिक्कत होत हे। बाकी सीनियर हूँ यार मैं भी। देखो।